जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के 7 बज के 9 मिनट हो हे, अउ मैं बिहनिया ले चुंदी ल छरियाए हूँ, तो सोचहा आप मन, तो मैं करत हूँ कंघी। अउ ये ह का खाए के बात करत हस? समोसा, भजिया। समोसा। अउ घर म खीर पूड़ी बनत हे संगवारी हो। अउ इमन ला बाहर के खाना हे, देख ला। थोड़ा सा वेट नहीं कर सका, तो रात कन के खीर बना चुके हे। मैं ह आज जाहूँ बिलासपुर, अउ आज हरे इतवार। तो हाँ, वैसे तो बनाए रहितिस इमन ह सोमवार के, सावन के कोई सा भी सोमवार में बनाए रहितिस, चाहे आखिरी सोमवार के, लेकिन मैं अभी जाहूँ तो पता नहीं कौन दिन आहूँ। अउ मोर कब के खीर खाए के मन, अगले हफ्ता ना, तो अगले हफ्ता बहुत दिन हे, एक महीना के बराबर हे मोर बर। काबर के मोला अकेला रहे ल पड़थे, कभी रहे नहीं हँव मैं, तो मोर बर तो समझ सकथा कतका दिन के बराबर हे। तो मोला ना कब से खाए के मन रहिस हे खीर, अम्मा ला ना 4-5 दिन पहिली के मैं कहत रहे हूँ, लेकिन नहीं बनवाए रहिस हे। अब जाए के पारी आ गे ना, तो खवा के ही भेजही मोर मनपसंद के। तो रात कन के बन चुके हे खीर ह, दलिया के खाहूँ कहे तो दलिया के ही खीर बने हे। तो खाहूँ मैं अभी। खीर तो बन गे हे, पूड़ी बनही अभी, पूड़ी। तो फिर मैं कंघी कर लूँ, ओकर बाद फिर मैं ह आप मन से बात करूँ, ठीक है ना? अंधियारी छा गे, मतलब दिखबे नहीं करत। अंधियारी छा गे। थोड़ा सा तेल जल्दी गरम हो गया। बस खीर पूड़ी बस, अउ सब्जी वब्जी नहीं मिला तुमन ला, आलसी मन ला। अरे तैं यार, खीर पूड़ी कौन खाथे यार? खीर पूड़ी कौन खाथे? सब खाथे। अभी सब्जी बनाए बर अभी टाइम नहीं है, काबर कि हमन ला जाना भी है ना, अउ खाए पिए बर जाबो तो फिर पानी उनी पा जाबो, तो एकर ले धीरे धीरे निकल जा। तो कतेक समय लगे आलू सब्जी बनाए में तोला? ऐसे का तो, और रोटी भी ज्यादा करनी है, तो देख ना, सब्जी खोजत है। दूधी तो खा लेते। अंधियारे है सही में। कल जाए के तो कोई भरोसा नहीं है, कहूँ फिर कहूँ सीधे पानी गिर कल के नहीं भैया, कल काम में जाना है, ठीक है? वही तो कहा। कहूँ तहीं है तो बोलत रही, सोमवार के चल देते हैं। तो मौसम देखत हस, हर दिन के वही तो कहा ना। अब फिर ओती बर तोला काम भी है ना, देखत हस। डालत जाएगा। अभी 8 बज चुके हैं, 8:30। तो हमन हो गए हन तैयार, नानू भी हो गए हे। ओदे नाश्ता पानी कर लिए रहन, त का करबो, तेखर ले चला थोड़ा बहुत तैयार हो लेथन कहिके तैयार हो गए हन। तो अभी जात हन छत म, थोड़ा देर के बाद जाबो हमन। अभी सुबह के समय रहे तो एकदम ज़्यादा अंधियारे टाइप के रहिस ना, तो हो सकथे रास्ता में पानी वानी मिल जाही कहिके, तो थोड़ा आराम से निकलहा, थोड़ा 11-12 बजे न देवा, ऐसे कहिके बोलिस हे। तो अभी हमन ह रुके हन, देख सकथो कतना सुंदर हरा हरा दिखत हे ना। बरसात के दिन म दिखथे। पहली ना मोला बरसात के दिन पसंद नहीं रहे, तो फिर स्कूल म बरसात के बारे में जब बताइस ना के पानी गिरे से तो फसल ला फायदा होथे तो होथे, लेकिन जे पेड़ पौधा म धूल मिट्टी लगे रहिथे ना, तेन ह सब धोवा जाथे, गंदगी मन धोवा जाथे, तब से मोला अच्छा लगथे। लेकिन जब एकदमे झड़ी कर दे ना, तब फिर अच्छा नहीं लगे, लेकिन अब अच्छा लगथे। जैसे पहली बिल्कुल ही अच्छा नहीं लगत रहिस मोला। हाँ, पानी भर गए होती। आ तो हस बेटा। देखो, बिही के पेड़ से पूरा भर जही बारी कुछ दिन में। तीन चार ठा पेड़ है बिही के। घड़ी के कांटा कस टिक टिक। सब तरफ हरा हरा ही दिखही, पूरा हरियाली छाए हे। नांगर जोतत हे शायद, आय ना गोलू, नांगर जोतत हे ना। थरहा भी लगत हे खेत मन म। ये देखो, आथे हैंडसम। हाय हैंडसम, हाय हैंडसम। आई चश्मा मिले तोर, अपन वाले चश्मा लेके नहीं आते। ये दे नानू भी आथे। ए दे ममा भांचा लटके। बेंदरा कस लटक गे नीचे ल देख के। सूखा है फर्श ह, नहीं तो कल गिल्ला रहिस तो पूरा साड़ी मन भी नीचे नीचे गिल्ला हो। तो संगवारी हो, अभी 10, 10 बज, चश्मा लगाओ तो बोल गिरा था, चार आँखी हो गए तब बोले। तो अभी 10 बज के 10 मिनट हो चुके हैं। हमन जात हन अब संगवारी हो, रास्ता में फिर से कोई शूटिंग नहीं करा, ठीक। तो आप मन से फिर जाके मिलहूँ। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच चुके हैं बिकालू। झाड़ू पोछा भी कर लिए हाँ। ए दे, एती बर, एला ना, ए बोरा ला ओती बर बिछावत नहीं बने बराबर, काबर कि वो दरवाजा रोक लेथे। ये देखो, चिंटू खेलत ओती बर, अउ डैड ह ओकर बिस्तर ला सही करत हे, झर्रात हे मतलब। तो अब खाना बनाए ल बचे हे संगवारी हो। बाहर ला भी दिखा देथव, एती बर पूरा उनकर सामान रखा हे, नया किराया वाले आए हे ओमा, ये शायद ये बगल वाले रूम में भी कोई आने वाला हे। चल, पानी धन तो नहीं पाए हैं रास्ता में, है ना, नहीं तो फिर प्रॉब्लम हो जातिस, रुकत रुकत आए पड़तिस। तो कुछ खाना बनाना है, तो सब्जी तो हरा सब्जी कुछ नहीं है, बस दाल बनाना है, तो दाल भात। ठीक, बाद में मिलती फिर मैं आप मन से। तो अभी 4 बज के 56 मिनट हो गए, 5 बजने वाला है, है ना। अउ हमन जाने वाला हन मार्केट साइड। मतलब आए हन त खाना वाना बनाए, वहाँ तक आप मन ला दिखाए, ओकर बाद फिर ना हमन खाना वाना खा के आराम करे लगे हन, तो आप मन ला नहीं दिखाए हन। अब आराम कर लिए हन, अब जात हन हमन ह मार्केट साइड सब्जी ले ला, कुछ हरा सब्जी नहीं रहिस बताए हन। चलो फिर हमन ला घड़ी के सेल भी लेना है। देखो हमर घड़ी में 3 बजे रहिस, आए हन त वो अभी तक 3 ही बजे है। हाँ जी, तो चलो हमन ला घड़ी के सेल भी लेना है। देखो हमर घड़ी में 3 बजे रहिस, आए हन त वो अभी तक 3 ही बजे है। हाँ जी, तो चलो। ठीक। चिंटू ल अइसने सीढ़ी ल उतारत हे जीतू, गिनती गिनवा गिनवा के। कितना नंबर हुआ बेटा? जाओ गेट खोलना, जाओ गेट खोलना। कितना? जाओ गेट खोलना। इतना नंबर हुआ। खोलेगा? ये वाला, ये नहीं खुलता, ये वाला खुलेगा ऐसे। हाँ। इधर आ जाओ आप, आप आओ इधर, मेरे पास आ जाओ। डैड को गाड़ी निकालने दो भाई, आप मेरे पास रहो, ठीक है? चलो आप, चलो। ये गेट तो मेरे को धक्का मार देता है, इतना वजन है ना, बहुत वजन है गेट। गेट धक्का मार देता है ना, मुझे भी धक्का मार देता है। हाँ, का हो गए? गाड़ी बिगड़ गए का? आज लेगत हे, छुट्टी हे त कल ले फेर फुर्सत हे जीतू। चलो तो फिर आप मन भी हमर साथ। मम्मी, चल ले देखो तो। तो हमन पहुँच गए हन कंपनी गार्डन। थोड़ा सा कंपनी गार्डन में बैठहूँ कहिके बोले हाँ, तो यहीं में रोकिस हे। तो यहाँ थोड़ा सा घूम लीन, बैठ लीन, ओकर बाद फिर अपन काम करके फिर सीधा जाबो, है ना। देखा लइका कैसे झपटत हे, झपट्टा मारत हे लइका। वइसने मोरो लइका, "ये क्या है मम्मी, ये क्या है मम्मी?" कहत हे। देखा, लूटेच ला करत हे लइका ह। जुगड़ू बच्चा। कैसे है तुम्हारा दुना दुना? हैं? तुहर गाड़ी मोल बिठा ला। ये तो बच्चे लोग घूम रहे हैं ना, तो ओमा जाहूँ कहा। ओमा? ओमा? जा बेटा, जाओ। जा, आप ले जाओ। जाना था नहीं जाना? तो जीतू लेके जात हे चिंटू ला घिसल पट्टी में घिसलाए बर। किधर? चलो देखें, चलो देखें। इधर से जाएंगे, रास्ते से जाएंगे। तो मैं आ रहे हूँ गार्डन, कंपनी गार्डन, अउ यहाँ मोला मोर गाँव के मन मिल गए, जरहा गाँव के मन। तो इमन हमन ला पहचान गिस हे, अउ जबकि पहली बार मोला देखा कहत हे, जबकि मोरे गाँव के रहइया हे, अउ एला कभी कभी एला देखत हे, तो एला पहचानथव कहत हे। तो मैं हा गोलू के नाम ला बताए हों ना, तो समझ गिस हे। मैं हा इमन ला देखत रहेंव, स्कूल के छुट्टी होय त इमन नहके, हम तो निकल गे रहेन स्कूल ले 12वीं पढ़ के। इमन हमर ले बहुत छोटे हे। अगर पढ़ाई करता था थे, तो आप थे क्या? सीनियर थे? निकल गए थे हम लोग पढ़ाई करके। तो इंखर मन के छुट्टी होय ना, तो हमन ओमेर बैठे रहन, त मैं पहचान गे रहेंव, मन पूछिस त देखे हम, हाँ। मैं तो रील्स बनात बनात आए हों, मेरा मैं नहीं देखत रहे। तो बहुत अच्छा लगिस मिल के। हाँ। भाई बता दे यार। एक ही वीडियो डाला, ठीक है दीदी? सुन ना। ठीक। गलत नहीं है क्या? मन तो करथे ना कि यही मेर बैठे रहूं अउ सिर्फ खाना बनाए के सब मैं जाऊं घर में, है ना। लेकिन का करबे, हमन ला थोड़ा दूर पड़थे ना, तो अंधियार हो जाही जात ले, ओकर वजह से हमन अब निकलत हन, है ना। कतका भी आत हे अउ बहुत झन बैठे भी हे, तो ऐसा लगथे जैसे चुपकन बैठे रहते सब झन ला देखत, है ना। लेकिन का करबे, जाना जरूरी है मेरा भाई। कैसे नहीं आही जी? तो मैं आज जीतू ल कहत हूँ, सब्जी आज मैं खरीदहूँ, त चिंटू ल धर के घूमबे। मैं हा सब्जी खरीदहूँ कहत हूँ। हाँ बेटा, लेंगे एप्पल। हाँ, एप्पल। ए है ना, आए हन ना घर ले, जतका टाइम मम्मी पाइनएप्पल खाऊंगा कहत रहिस हे, तो ये नहीं लेइस हे। मोल भाव करे नहीं है सब्जी में, मोल भाव करबो तो सीधा किलो ल बताही, कतना किलो में देवत हे तेन ला। तो सब्जी में का मोल भाव? अपनो हा नहीं, अपनो मोल भाव नहीं करे ना, इसने कहत हे। ले धर अब। ले धर। दे थैला ल मोला। चलो संगवारी हो, आज मैं खरीदारी करहूँ। 1 किलो, 1 किलो। 1 किलो 30 रुपये। बोले ना। खरीदना था। लेकिन ये छांटे वाले काम मोला बिल्कुल हाँ, तो ओमा ले, ओमा ले, ओमा 30 रुपये वाले ओमा के। ले ना, तो ले ला। 1 किलो ले। ये देखो, अब बड़े बड़े हाथ छांटे ल नहीं आए। ये देखो, हाट। या बड़े बड़े नहीं हो रही हैं। हाँ, वही साइज 60, हाँ। ये बड़ा है। ठीक है, कभी कभी। पता है क्या? सोनी अच्छा। हाँ? कही थे प्याज लेते मैडम। 1 किलो हो गए। 1 किलो के होता है? चिंटू धर लिए हवय, सोए लगिस। ऊँघावत हे। जीतू लेथे ती टमाटर। आइए, आइए, लाली जैसे।